सब संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, संगवारी मन ला बिहनिया के यानी कि 11 बजे के राम राम। अउ संगवारी हो, अभी मैं ब्लॉग के शुरुआत ला कर डरे हूँ अउ बहुत दिन के बाद म मैं हा ब्लॉगिंग चालू करे हवं, यानी कि वीडियो मैं बहुत दिन के बाद बनावत हवं। अउ बहुत ज़्यादा व्यस्त रहे हूँ, तेर नाम से नहीं बनात रहे हूँ। अउ ना संगवारी हो, अभी हम मोर जेठानी अउ मैं यानी कि देरानी जेठानी हम जाबो अभी खरीदारी करे बर। अउ ना आप मन ला बताए भुला गे रहे हूँ कि मोर देवर के रिश्ता ह शादी बर फिक्स हो गे हे, ओखर बर फलदान होही, तो ओखर बर हमन ह अभी जाबो सामान खरीदे ला। तो आप मन ब्लॉग वीडियो म बने रहिहो। अउ संगवारी हो, मैं हो गे हूँ तैयार अउ दीदी अभी तैयार नहीं होए हे, तो ओला हमन ह अभी अगोरत हन, ओखर बाद फिर जाबो। अउ जेन मन पहली बार मोर वीडियो देखत हो, बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब करके मोर रखिहो, ताकि आप मन ला मोर आगे के वीडियो ह देखे ला मिल सके। तो चलो फिर चलथन अभी। ये वो टूरी ह फोन लगा है। छी, चुटैया देख तो। अब तैयार हो गे हवन हमन दोनों झन। अब अभी हमन कहाँ जाबो? बता। गाँव के नाम नहीं बताऊँ। हाँ, जाबो त दिखाबो। अब इंतजार करत हन अभी। काखर? छोटू के। ड्राइवर के। तुम बस में जाबो? बस में भी जा सकत हन। लेकिन नहीं जान बस में, गाड़ी में जाबो। अब हम पहुंच गए साड़ी की दुकान। जी हाँ, हमला अभी सगाई के लिए, देवरानी के लिए खरीदना है साड़ी। फोटो माने दिखत हे। कैसे दिखत हो? फोटो माने दिखत भैया, धुआं दिखत हे ना? मस्त दिखात हे, जेन में फोटो मस्त आवे। फोटो मस्त आए तो मेरे सामने खराब दिखी। हाँ, फोटो मस्त आवे। हाँ, वैसे में भले आने दिखे। 1000 के होही। सस्ता है। नहीं, फोटो में देखा कलर ठीक आथे। नीला के। तो बने ही मैं कही कर। तोला बने नहीं लगा? हैं? बने नहीं लगा? बने लगा। अब कपड़ा लेवई हो गए, अब पूरा, अब हम जाबो सोनार दुकान। अब हम पहुंच गए सोनार दुकान। जी हाँ, हमला खरीदना है अभी देवरानी के लिए अंगूठी। अभी हम पहुंच गए कापी पुस्तक के दुकान। जी हाँ, हमार बाबू बर यानी कि हमार बेटा बर लेना है सामान्य ज्ञान के पुस्तक। वो का समझही एला नोनी? एकदम छोटे छोटे। एकदम। ये ले, हाँ। अब हम जावत हवन घर। अब एती बर हमन अभी खाबो ले हवन समोसा, तेन ला, काबर के दिन भर हो गए हमला घूमत। दिन भर घूमत हो गए, तेन नाम से अभी हमन नाश्ता खाबो, ओकर बाद फिर घर जाबो। देख। अभी हम लोरमीच म हन अउ अभी हमला खरीदने हे आर्टिफिशियल चूड़ी अउ कंगन। अभी बजत हे 5 घड़ी म, लेकिन हमर घड़ी ह 1 घंटा के पीछे चलत हे, तेन नाम से बजत हेवय 6। एती बर दीदी ह स्वेटर ल पहन डरिस, ड्रेस चेंज तुरंत कर डरिस। कैसे लगिस घूमे हस त? अच्छा लगिस हे, लेकिन सिर दर्द करत हे। हाँ, अउ दिन भर आज हमन ह ना गे रहेन त लग गिस हेवय। अउ ना का का सामान खरीदे हन ना, त आप मन ल हमन ह दूसरा वीडियो म दिखाबो। ये दे। पेन हवय धुन नहीं। कोनो नहीं। पेपर ह चालू हो गए हे दादू के। ये दे, मोर दादू लल्ला के। देखा कै ठा पेन ले? दो। दो ठन म हो जही पूरा। हाँ। पेपर ह खतम हो जही। चला पढ़। अब मैं बनात हूँ एती बर रात कन के खाना ला। अभी बनाहूँ मैं टमाटर के झोझो, टमाटर के झोझो है ना, अच्छा लगता। तो चलो संगवारी हो, आप मन ला हम कल नया ब्लॉग वीडियो।